कि कौन लकीर खींचेला कि का कइले बा हम काल बतिया अभी बेरा ना बतिया। तो अब तोरा समझ में आ गई कि अपन फेवरेट बाप तू ले पवन सिंह के नाम तू अपना गाना के प्रमोशन में ना लेबो तो तोर गाना ना चली या बुता के तू एकदम रह जइबो। यही बात पे पवन सिंह एकदम सटीक बात कहले रहलन। ये खुशी सबसे थोड़ी देखा जाएगा। एक दुश्मन आके बताइए कार्यक्रम को खराब कर दिया। ये इंसान इतना बेशरम बा कि आज से कुछ दिन पहले मतलब फिल्म से भोजपुरी पर कोनो अवार्ड शो भई रहे जे में गई रहे तो मतलब हाथ धोके कसम खा के बोलले रहलन कि हम मतलब पवन सिंह के फैमिली के बारे में कुछ ना बोलम, लेकिन ऐसा का नीच इंसान के कहाँ याद रहेला कि हम का कसम खइले बानी। हर चीज में करा, समाज से लेके परिवार से लेके हर एक ही इलाज है, हरिहर बांस ले आओ काट के, हरिहर का बांस आप भी तब तक पूरा जब तक थक न जाओ। इनका सिर्फ अपने वीडियो से मतलब रहेला कि हमारे गाना मतलब ट्रेंडिंग में चलत रहे या हम चलत रही और पैसा आवत रहे। और आज से कुछ दिन पहले स्टेज पर कहत रहन हमारे बड़ भैया बाड़न पवन सिंह, बाप तुल्य बाड़न, ई बाड़न ऊ बाड़न, लेकिन जब गाना चलावे के बात आई तो का भाईचारा का मतलब बाप तुल का मतलब कुछो का इज्जत कुछो ना, मतलब सिर्फ पेलो बे। अरे भड़ुआ मतलब एकदम इनका नाम पे हमरा तो व्यूज आवे के चाहिए, कंट्रोवर्सी होए के चाहिए। अच्छा बात नहीं है। लेकिन अब हम रोनी के बताओ तनी कि कहत रहन कि अपना लइकवा सब के छोड़ दी का, तोरा पास कितना यूट्यूबर है भाई, मतलब पवन सिंह के यूट्यूबरे लोग मुंह दी तो ही दहा देबो। आज इतना बड़का बड़का बोलत आ कि हम अपना यूट्यूबर के छोड़ दी है, कह दी अपना लड़का से के बोल दी, वो तू 4 गो 5 गो कुत्ता पाल के रखले बड़ा, मतलब गोबर के चोत बा। वो सब में ऐसा का बात नहीं है कि वो लॉजिक के साथ आके यूट्यूब पर मतलब कहीं वो कुछ समझा देवे ना ना। तो नहीं सोचा बताओ, मतलब अपना मन से सोच के बतावा कि एगो स्टार ऐसा का बाकी अपन भोजपुरी के मतलब लेवल ऊपर करला कितना दिन रात मेहनत करता, लेकिन ये मतलब चुतिया का बताए। मतलब पवन सिंह अभी तक कुछ रिप्लाई ना करले बड़ा, ना करा कुछ बोलले बड़ा। अरे भड़ुआ वो अपन गाना निकालन आई नहीं, और वो गाना बॉलीवुड के स्ट्रीट 2 में गाना बाके ना, लेकिन ये इंसान के जलन पता बा काहे कि ये गाना पर मतलब पवन सिंह गाना पर बॉलीवुड के स्टार लोग डांस करता। पवन सिंह के गाना पर इतना बड़का सेटअप बना के, और पवन सिंह के मतलब बहुत ज्यादा चर्चा होता गूगल पर, क्रोम पर, मतलब जहां देखी तहां पवन सिंह। ये सब बात से लेके इनका मतलब एकदम जल गल बड़न आ कहतरन रगड़ पवन सिंह के इनकर नाम पर हमरा व्यूज आवे के बा। बॉलीवुड के स्टार लोग मतलब पवन सिंह के जाना था, और मतलब बहुत कुछ ऐसा का बात जैसे इनका मतलब जलन होता। और बताओ कि तू मतलब ऐसे करत आ रहा, एक जगह पर देखो कि पवन सिंह के लेवल कहाँ ऊपर पर तक बा, और तू अपन देखा कहाँ तक बा। लेकिन जब बॉलीवुड के लोग यहाँ पर आए तो देखी कि मतलब अपने में पवन खेसारी एकदम मतलब कुत्ता के तरह लड़त तारन। एक जगह पे का मतलब स्टार बा, एक जगह पे का स्टार बा, मतलब टांग खींचे वाला। तो बतावा तोहर लेवल का बनी, सब बात देख के तू स्टार बा तो बोले से पहले कुछ सोच समझ के बोला। हाँ भाई कैसी लगी? अरे ठेवना बुद्धि, मतलब बोले से पहले तो सोच तो ले यार, मतलब का कहीं मतलब ठेवना के बुद्धि ठेवने में रही, ये से आगे मतलब यहाँ तक नहीं आ सकत, मतलब घुटना के बुद्धि घुटना में ही रही। और इस सोचत रहन कि ना हमरा रहते खेसारी लाल यादव के रहते भोजपुरी ऊपर चल जाई, ऐसा का होए ना देम हम। मतलब ई का कहीं भाई, मतलब भोजपुरी के इतिहास में अगर सबसे घटिया मतलब भोजपुरी के नीचे गिरावे वाला बात कर जाओ तो खेसारी लाल यादव के नाम से ऊपर केहू के नाम ना आ सकता। अभी कहतारन कि हम अपन स्टैंडर्ड तब बताएं कि हम का बानी, नाली कीड़ा बानी, नालिये में रहें, उससे ऊपर हमरा जाए के मतलब कुछ मकसदे नहीं थे। अबे साले तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। अगर तू मतलब सच्चे में भोजपुरी के बढ़ावे का काम करता तो अपना संगीत पर काम करा, अपना फिल्म पर काम करा। और पवन सिंह अच्छा काम करता तो गिनती में इहो जाए के चाहिए कि ये घटिया इंसान भोजपुरी इंडस्ट्री में बा। अब ये बात हम अपना से नहीं बोलत, मतलब ये कल रात के लाइव आयरलन आ कहत रहन कि हम कल सुबह में लाइव आएम, तो तू लाइव आके केकर का उखाड़ ले भाई बताओ। अब ऐसा का बात नहीं है कि हम तो सिर्फ हिनाइए करता नहीं, ये वीडियो से पहले भी हम मतलब तू जितना अच्छा भी करला अच्छा के भी हम वीडियो बना के अपलोड करेनी, जन तू बुरा करला ओकरा के भी वीडियो बना के अपलोड करेनी। अब तू जन कहत ना कि लकीर के खींच ले बा, तो बताओ हम यूट्यूबर बानी, हम पवन सिंह बाई करता रहे, लेकिन तू जनता जन के चैनल पर जाके देख सकता रह, वहां पर भी लिखल बा कि पवन सिंह नया लकीर खींच ले बाड़न। वो चैनल तक केहू के नहीं है ना। यही बात से चाचा ही बात कहेलन, जमना समय प्लास्टर के साड़ी पहन के समय राती से समय में जाते हैं खत्म खेसारी को मुड़ी के लेंगे, कितना पैसा वाला दाम देख के खेसारी के आता के ना तू बिहान का बतवा ले, तू बताओ। सब लोग जाने ला कि तू भोजपुरी इंडस्ट्री में आके मतलब लाइव आके भोजपुरी एकदम माई बहिन कर देवेला।
मतलब का कहीं भोजपुरी में जितना लोग लागल बा कि हमार भोजपुरी ऊपर जाए, ई मतलब घटिया इंसान कहता कि ना हमार भोजपुरी ऊपर ना जाए के चाहिए, भोजपुरी हमार नीचे ही रहे के चाहिए और हमनी जहाँ बानी उहे रहे के चाहिए, उससे आगे ना बढ़े के चाहिए। मतलब हम ही आगे जाई, हमरा से आगे केहू ना जाए। क्या बात कर रहे हैं? और ये विवाद जानबूझ के कही जाता, तोहनियों के पता बा जैसे हमरो पता बा कि ये विवाद जानबूझ के कही जाता, चर्चा में आवेला। अच्छा बात नहीं है। अब तोहनी के सोचे के बा का बा, कमेंट करके बतावा।